अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम बैक टू माय चैनल मसूम मेरे ज़ादी चैनल तमाम शुमर खुशामदीद मगम इंशाल्लाह खुबाशन जोर बाश नर जाय की अस्तेन और इमरोज़ ने तो खुमरम बाबे तहा जोर कदा मज़दार तैयार कदा दिगे चाय नोजान मन मादिल में इमरोज़ खान नानी खबरम चाय के नोजान कम दिगज बाद खार मारार जम मनम पेलार मुशरम खानर कम साफ सुथरा मनम दिगज बाद रहीम शि खान नानी में दिगमा खान नानी खिंज रसीदम मेहमान अमादक तकरीबन टेमाई चश्त बदा कि मेहमान अमादा बदक दिगे बस मो गुफ्ती बराइश पुख्ता कनी नानी में कम में गोश्ती मुर्गा उड़दा बुदक बस माफ तुम दमजी जल्दी जल्दी चिकन ही पुख्ता मुशा और चिकन कढ़ाई पुख्ता कनी दिगा मा कत ख्वार खोइंजी में ख्वार मा दरो प्याज टमाटर कट कट मुना दिगा बस मा तुम आर्दुई मो ब्या जल्दी जल्दी देख खनी दिगा इंजी ख्वार मा प्याज अजवल कट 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 दिगा बस मा वने देगा दस कदम ताकि सुर्ख कनम और टमाटरम कट कदा दिगा गोश्त शिश्ता इश्ते दिगा नानेम पेश मेहमाना शिश्ता इंजी प्याज की सुर्ख कदम दिगा बाद गोश्त अंदज कदम गोश्तम कद प्याज कम सुर्ख कदम सुर्ख की कने बस खूब कम जल्दी पुख्ता मुशा जुबाद ईर के खूब सुर्ख कदम दिगा जुबाद बजमी अंदज मुनम टमाटर वगैरह दिगा द कमेंट सेक्शन में आदा बुद कि मने हमजी चिकन कढ़ाही प्याज अंदाज नामुशा दिगा प्याज चर अंदाज नामुशा प्याज के नबाशत खूब मज़ा इज नमिदा दिगा मुख प्याज अंदाज होने लेकिन हर कस तरीक़े शी दिगा प्याज टमाटर अंदाज कदी दिगा मसाले कढ़ाई एक पैकेट में अंदाज कदा बुदम दिगा कमाओ अंदाज कदम और इम तकरीबन तैयार शुदा दिगा नाल इम सर्फ मुनी कि मिंगन कलर शी कस खूब शी मादा और खूब मज़ेदार मादा बुदक चिकन कढ़ाई मसाला कम तेज़ अस्ता बस मनीष मो नमक अंदाज ना कदा लेकिन आखिर टाइम बस चेक कदी कम नमक अंदाज कदे दिगा यालम गार्निश कदे कद गशनीज दिगा रेडी टू सर्व और कम सब्जियाँ उर्दा बुदी अमीर तैयार कदे दिगा दस्तरखान आवार कदे बस इंजी मुखदन मोम ना गुफ्ती नोज जान कनी और लाइटार अफ्ता बुदा गी टाइम कि मिंगनिन मोबाइल खुटार चोन कदम और नूर जारारम दिस्ता इशरा अंटिशी मेहंदी कदा मेहंदी के अस्ता अजीत मंदा बहुत बस मोर हर टाइम इन अजीत मोना और ई विलोगम अस्ता अजमजी अयाम फातिमिया पेश अस्ता कि मागा नष्ट कद शमो शेयर कन गुफ्तम बेल इमरोज कद शमो शेयर कनम और इंजिम दस्तरखान आवारना ताहा कद नूर जारा आर्दुश जिद कद रहिया और नूर के अस्ता मिंगनिन मगमा साफ मनम दिगा इंजिम मो गुफ्ती बेल ना नोज जान कनी ज़्याद लेट शता बुद लाइटार अफ्ता तकरीबन 6 बजा लाइटा माया बस इनाल तकरीबन शायद कि लाइटा बाया दिगा इंजिम मो ना नोज जान कदे और पालो वाला के अस्ता पालो वाला खाइन नाने में हमसाये शी उना दुख्तर शी निकाय शी बुदक बस नाने इज़मर खो इनवाइट कदा बुद द निकाह बस मोर ना कदा बुद द निकाह में कलाना ही इनवाइट मुशा और इमस्ता शाव शी बस शर्नाखोरी शी बुदक दिगा दजू मरम इनवाइट कदा बुदा बस माम रफ्ता बुदम कत्ताहा कद नूर जारा कि मिंगनिन मौसम ज़्यादा खस्ता इनारम कालाई अमी बखमन ची ददम कि माँ द वीडियो कदशमम शेयर कदम ई शर्नाखोरीम द रेड रोज़ शादी हाल गिरफ्ता बुदक और शाव टाइम बुदक बस खूब बुदा मीठरा कम ऑन कदा बुदक कम खूब बुद करम बुद और नफरम कम कोई कदा बुद कि मिंगनिन जरा जींसी वाला इठराम दाखदा खूब गर्म अस्ता تا زارا کد نور زارا اردویش که استا بلیک دیخ کل تیت منا بس تیت کی شده گز بعد اردویش جمع منا اینجا استاچو بلیت شیو کن اینجا استاچو بیا برای شیشه کن
ها سکار کده؟ اگو کس دختر مرتاح پرتا کده نور زارا اینه چوکلیت داد نور زارا تاها زارا کالا بری تازه نشان داده بود سه جوڑ کالا گرفته بودک اور یک دانه سیت گرفته بود بس انمونار که نشان داد دیگه از بعد بز این چوکلیت تقسیم کردک ده پورا حال دانه دانه اسکی جای بیتر داغان جی گرمایت خوبت خوبصورت ڈیکوریٹ ہے تاها زارا پاپڑ مجھے حالم خالیش تا تقریباً یعنی موری استخانه خب این بود امروز نه ویلوگ امیدوارم خوشم اومده باشه اگر خوشم چینل ما لایک کنین کد فامیلی فرندز کو شیر کنین خدا حافظ اور این مست گیفت تاها